नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्त असीं तव्हांखे खानवाण खां ख़बर ॾींदा हलूं त सीपको ख़िलाफ़ खानवाण शहर एतहाद जे एहतजाजी तहरीक जारी। शहर मुसलसिल 15 ॾींहं बि सरापा एहतजाज बणियल। एहतजाजी रैली, मुज़ाहिरो, अलामती बुख हड़ताल। सीपको लाइन सुपरिटेंडेंट अब्दुल कदीर कानेड़ ख़िलाफ़ नारेबाज़ी। शाही बाज़ार में बुख हड़ताल कैंप क़ाइम। लाइन सुपरिटेंडेंट खे हटाइण ताईं एहतजाजी तहरीक जारी रखण जो ऐलान कंदे शहरी एहतियाद खानवाण जे अॻवान मंज़ूर अहमद अब्बासी, सैयद आशिक अली शाह, बशीर अहमद भट्टी, आसिफ मंगी, गुलाम नबी सोलंगी ऐं ॿियनि चयो आहे त ज़िले नौशरो फेरोज़ जे कारोबारी शहर खानवाण मां लोड शेडिंग ख़त्म करे खानवाण शहर जो 10 सालनि खां मंज़ूर थियल एक्सप्रेस सिटी फीडर ॾिनो वञे। खानवाण फीडर ते मुकमल बद इख़लाक़ लाइन सुपरिटेंडेंट खे हटाइण जी घुर कई ऐं चिता ॾींदे चयो आहे त एहतजाजी तहरीक खे वधाईंदे सवें शहरी गॾिजी सां सीपको चीफ ऑफिस सखर अॻियां नाहिल LS अब्दुल कदीर कानेड़ जी मौतल ताईं धरणो हणी बुख हड़ताल कई वेंदी।